जो भजते हैं मुझे भाव से मैं उनका ही हो जाता. اهي ٻئي نوان ٿا. اهي مينهن ڪڏهن ڪونه ڳايا. جام پيو آهي. ڳائڻا ڪونهي روز اڃا سواري. پاڻ ۾ ڪهي ٿو جو ڀجتا هي مجهي ڀاو سي مين اس ڪا هي هو جاتا. ڀڳوان ڪي معنيٰ جيڪو ڀاونا سان شرڌا سان ياد ڪري ٿو هون اهي سان گڏ آهان. ۽ جيڪي ڀڳتي ڪري ڀڳوان ري اهي رو نام جپيو اونهان ري ڀڳوان سار لئي هي. مهاتما تلسيداس رستو ڏي پي گيا. ڪي پتني رو پتي ڪو گذاري گيو تو بيچاري ننڍي عمر ۾ او سوامي تلسيداس نه جائي ته ڏٺو جائي پگان دکري پئي تو تلسيداس تو آپري لٽ ۾ موج ۾ ادا ڪي جا سوڀاگيوتي ڀو. توکي سوامي اي ڪهڙو ته آشيرواد ڏيو توکي ڪي ڪي پتي همارا چلا گيا اور مين ڀي چالڻ هار. پتي همارا چلا گيا اور مين ڀي چالڻ هار ڪي او ڀي سوڙه سنگار ڪري گئي پي ڪي ستي ٿيڻ نلا. اري تلسي تيري وچن ڪا ڪيا هوگا اري ذرا ڪرو تم ويچار. تلسي داس کي پرڀو مين ڪهڙو آشيرواد ڏي ڇڏيو. ڪٿي لاش ڏيک ڪيو اهي پوء کڻي ڀڄائين ڪي ارو ليائو کڻي لاء رکيو اٿي او لاش تي هٿ گهمائي ڀئي ڀڳوان نه ارداس ڪري. تلسي مڙها منگائي ڪي سر پر ڌريا هٿ تلسي مڙها منگائي ڪي ري سر پر ڌريا هٿ اري مين تو ڪڇ جانو نهين اب تم هي جانو رگهوناٿ. شري رام رو نام لي جي اهي مڙهي تي هٿ گهمايو تو سجيون ٿي اٺي بيسي رهيو. تو ڀڳتي اهو ڪري اڄڪلهه چار ڀڄن چاهي کيتو ڳائي ڪي پديو ڳائي ڪي بيبو ڳائي ڪوئي ڳائي ڀڄن ڳائي هڪ آرٽسٽ آهي جيڪو اسٽيج تي پرفارم ڪرن ٿا ڀڳتي شيء ٻي جي هي جيڪي اهي دنيا ۾ رهي ٿي دنيا کان الڳ ٿئي اهي مالڪ نه جپيو اهو ئي سنسار ۾ سورداس ميران تلسي ڪبير ناما سدنو اهو دنيا ۾ رهي ٿي به دنيا کان نيارا رهيا جيڪا ري ڀڳوان سڻي توهين ڪو ٿا سڻو گوڙ ٿا ڪرو ڪي ڪران بولي شيران والي ماتا ڪي جئه. ڪه پربل پريم ڪي پالي پڙ ڪي پرڀو ڪو نيم بدلتي ديکا. پربل پريم ڪي پالي پڙ ڪي پرڀو ڪو نيم بدلتي ديکا. اري اپنا مان ٽلي ٽل جائي پر ڀڳت ڪا مان نه ٽلتي ديکا. ڀڳوان ڪي مان جو مان گهٽي تو هيڪ نه لک بار گهٽي پر مان جي ڀڳت ري وات رهي آهي. مهاڀارت ري جنگ ۾ ڪرشن ڀڳوان اي وچن ڏنو تو ارجن کي هون اوهان پانڊوان ري پاسي يڌ ڪريس پر اوهان سان گڏ هوئيس مانجي همدردي اوهان سان آهي پر هون ڪنهن سان هٿيار کڻي وڙهان ڪون. ۽ ڪوروان رو سيناپتي ڀيشم پتامهه تو اهي وچن ڪريو ٿو ڪي جيڪڏهن هون ڀيشم آن جيستائين مان جي اندر ۾ پراڻ ئي ٿو ڪي هون اهڙي جنگ ڪريس جو سري ڪرشنا نه هٿيار کڻنا ئي پئي سي. ارجن نه پيو پڄي، ڀيشم را تيران تي تير هئين، پانڊو سينا رو سنگهار ٿئي پيو، ات ڪرشنا نه ڪروڌ آئي گيو ۽ رٿ رو ڦيٿو کڻي ڀيشم نه مارڻ ني لاء ڊوڙيا، ڀيشم آپرا هٿ استر شستر سڀ ڇڏي. چرڻا ۾ ڪري پيو ڪي پرڀو اوهين ته وچن ڪريو ٿو اوهان کي هون يڌ کان اڳ ۾ ڪي هون هٿيار ڪون کڻان اڄ اوهين هٿيار کڻي ڇڏيا تو ڪي اري تاهه جي وچن رو مان رکڻ ني لاء تو مين هٿيار کڻيا اهڙا مانجا سو وچن ٽٽيا تو ڀلا ٽٽي جاء تڏهن ڪي وو سدا سي هوتي آئي ڀڳوان ڀڳت ڪي وس ۾ ڪي پربل پريم ڪي پالي پڙ ڪي پرڀو ڪو نيم بدلتي ديکا اپنا مان ٽلي ٽل جائي پر ڀڳت ڪا مان نه ٽلتي ديکا. جھڪي جھڪي پريم سان اهي نه پڪار ڪري اهي ري اهي سهائتا ڪري. कि ध्रुबाल किशोर में छोड़ चले सुख राघव काज रहो ऋण में, तब नाम के वेश परवेश कियो गलतान रहो दुख के दिन में। महाराज निवाज निराज दियो थिरथाप दियो सुख थानन में, रघुनंद गोविंद आनंद घणा कृष्णा चित धार रहोर में। पंचा वर्षां रो धुरु माटेली मारे ताने ते घरा निकरे गयो तो भगवान उन अविचल पदवी ॾे छॾी। धुरुरी तपस्या में एॾी शक्ति हती जेको टने लोक कुपे गया। इंद्र न ए खुटको लॻो कि इंद्र आसण खसिजे जाइसे, पर भगवान दर्शन करे उहे अविचल पदवी ली। अॼु जेकॾहिं किथे बि आपी शुभ कमरे लाइ बेसां था कि भई धुरु समो मुंहुं करो, बीजा तारा आपरी जगह मटाईंदा पर उहो तारो आपरो अटल हिक ई हंधि ते हूंदो। जलपुर करूर करूर बहे तब राम बेसे निज नावन में, रघुराव के पाव धोआव दिए तब पार भयो हरिनावन में। करकीर कठोर कठोर करे कर्म छूट गयो प्रभु पावन में, रघुनंद गोविंद आनंद घणा कृष्णा चित धार रहो। उनमें उहे मल्हारा भाग जा गया तो गंगा पार करण लाइ रामचंद्र लक्ष्मण सीता जी जॾहिं आई त गंगा घाट ते तो उहे मुहाणे रा ईअं सम्झो कि जनम जनम रा भाग उदय थे जाई। श्री राम प्रभु कहता कि मलाना के मना गंगा पार करा, तो वो मला के हूँ गंगा की पार कराऊं, अवां जा पगा में जादू है। तू के की तो के कई पत्थर ना लगा था उहे मनारी थे गई, हाणे जेकॾहिं मां ॿेड़ी न की थियो तो मां मिसकिन री रोज़ी रोटी बंदि थे जाई से, ये करे कृपा करे। मला होशियार तो के मना पहिरीं अवां जा चरण धोणा आहिनि, चरणामृत लीणो आहे, उहे खां पछे उहो छंडो ऐं ॿेड़ी न हणीस, पछे ॿेड़ी न की न थियो तो बेसाड़ीस, जेकॾहिं थियो तो पछे अवां पार कोन कराईसे। भॻवान हसता कहता कि भाई तूं जेको कमु करिणो कर, पर बीजी ॿेड़ी हथी कोन, उहे ॾींहुं ॿेड़ी उहो ई जो आहे। इहे चरण धोया, चरणामृत लियो, ॿेड़ी न छंडो हणियो, कुझु कोन थियो त न गंगा पार कराई। भॻवान कहता कि भाई इहे न मज़ूर है, मज़ूरी ॾेई जाए। सीता ॾांहुं इशारो करियो, सीता मुंडी लाए ॾिए थी, बनवासी हता, बीजो तो कीअं हथो कोन ॾीअण लाइ। मुंडी ॾिनी कि भाई ये था जी मजूरी। तो मलाके के एक ही व्यवसाय करने वाले व्यक्ति आपस में लेन then नहीं करते, कि एक ही कमकार करण वारा जो कोई आपस में लेन then कोन था करे। नाई से ना नाई लेता, धोबी से ना धोबी लेता, दे के मजूरिया ये जाति को न बिगाड़िए। तो भगवान हंसे कान लगा कि भाई नाई का नाई धोबी का धोबी नथो ले, पर तहाजी न मांजी जाति हेक की थी, आपणो कम हेक की थियो। तो के प्रभु गाल मड़े हेक है, फर्क थोड़ो है, हूँ मुंडी लेगी करा, आपा ब्यारो कम हेक है, हूँ ये नदी रो मल्हा हूँ, अवी ये भवसागर रा मल्हा हो, अवी माए घाट ते आया, अवी मन गंगा पार कराए छॾी। हूँ जॾहिं अवां जे घाट ते आऊं तॾहिं मन भवसागर मां तारिया तो मज़ूरी न त ए मज़ूरी रही अवां मथे, ए मुंडी त के सवारे हूँ खाए खपाए छॾी से, हूँ हिना भॻवान खां केरु लाइ मला होशियार तो के वो सदा से होते आए भगवान भगत के वश में। ए कथा है जूनागढ़ री। जूनागढ़ में मेहता सेठ हुए नरसी जेकेरो नाम। पर जॾहिं हरी री मौज हरी री लगन लॻी, नरसी मेहता, मेहता अॼु बि कहता कि हिंदुस्तान में वॾा ए परिवार ऐं वॾा पैसे परवर माण्हू आहे मेहता। पर जॾहिं भॻवान ने नाम री लगन लॻी त न सभु कुझु छॾे, माया मां खटराक लॻो, आपरा जेके ई फर्ज़ था पूरा करे, चार भगत डाको तंबूरन बाजान कांसियां वारा नो हथ करिया, जाए जूनागढ़ मां ॿाहिरि किथे झूपड़ी वसाई, उथ बेसे जाए कृष्णा री धुनी पिया लॻाए। अरे जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण, सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा, जो न बोल कृष्णा कृष्णा जग में वो हारा हारा। कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा, जो न बोल कृष्णा कृष्णा जग में वो हारा हारा। फिर काहे मारा मारा बोल कृष्णा कृष्णा, फिर शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। बोल कृष्ण कन्हैया लाल की। कि सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा। के तृष्णा कदे मिटणी न है, तृष्णा कदे मिटणी न है, पर जने जेको तन मन वचन सां कृष्णा रो नाम जपे तो जन्म जन्म री तृष्णा मिटे जाए थी। को सोनारो जाई तो सत्संग में संते कयो, तृष्णा एड़ी दलदल है जिके में इंसान फासे तो बुरे में बुरो कर्म करे तो सब उठी गया। सोनारे वड़ी दिमाग थोड़ो वधीक कम करियो के स्वामी ई कोन है। जेकॾहिं इंसान आपरो विवेक ऐं वीचार सां सोचे वीचारे कम करसे तो समझे सघे थो के भले बुरे में ऐं तृष्णा या ममता जेको अवीं कहो था उहे में समझे सघे थो। ए ॻाल्हि कोन्हे, अवीं कहो था दलदल है, पर इंसान ने भॻवान दिमाग़ ॾिनो आहे, सम्झे नथो सघे नी के सुठो आहे कि बुरो आहे। तो के न, जॾहिं तृष्णा कई में फासे थी तो इंसान बुरे में बुरो कर्म करे थो। तो के तो मना ये बात रो अनुभव ॾियो तो मना समझ में आए। तो के सवारे सुणाईस। बीजे ॾींहुं प्रवचन आयो, ए सवाल करे के गुरुजी काल अवीं कयो पियो उहो अनुभव ॾियो। तो के सवारे सुणाईस। रोज सोनारो मथो खाए जाए। हिकिड़ी संत की करियो कि भाई ये सवारे ये रो अनुभव करे ॾेखारो। संत को भिख्या करण गया, कुंवारो बीजो को संगती है तो वो सोनारे दुकान ते गया, बाबा के ती वटि को हीरा आई सचा तो को है तो के कीमती में कीमती हीरो तो के अनमोल पिया तो के एक हीरो ॾे मना सते ॾींहं पछो ॾेई सां अन तूं हीरो एक मना ॾे। ले आया भाई लखा करोड़ा रो हीरो ले आए। संते की करियो, धागो परोए कुतो आश्रम ते पालियल तो उहो कुते रे गले में बधे छॾियो। बीजे ॾींहुं सभु सत्संगी आया, बीजा रो ध्यान सत्संग में इन सोनारे री अख हीरे में। कहे थो कि संत री इती औकात कोन्हे जेको हे हीरो ले आए। ये करोड़ों रुपया रो हीरो इहे न लभो है या कहीं दान में ॾिनो है, हाणे इहे न ख़बर कोन्हे इहो मुल्ह की है। इहे न मन में सूझी कि हूँ आपरी अटकल हलाए कहिड़े नमूने हीरो लियां। सभु उठिए सत्संगी रवाना थिया। इहे पासो जलियो तो गुरुजी तो कहे जी तो के कुते रे गले में मां बाठो बधियो है, किथां लाया हो हीरो इन कहे। तो के दीकरा काल भिख्या करण गया था, वाट वही ते रस्ते में कई प्रेमी ॾे छॾियो है। असां न इहे माया रो कमु कोन्हे, बाठो है कि चमके घणो पियो, कुते रे गले में सुठो थो लॻे। सोनार को कुते रे गले में सुठो थो लॻे कि महांजी ज्वेलरी री दुकान में सुठो थो लॻे। संताना समझाए कौन ये को हमें ये बात में फासाऊं कि गुरुजी एह तमामु सुठो अवां लाइ ख़बर हो न हुए, इहे मी वसफा तमामु सुठे आहियूं। परे खां ॾेखां पियो कि कुतो उरो किथे जान ॾेई आहे जेको, पर इहे मी हेक जेको आहे न उहो खोट आहे। तो के मी वड़े कहिड़ा टका ॾिना आहियूं, मना बि प्रेमी ॾिनो आहे, कुते रे गले में पियो, मना की करिणो इहे न। तो के जेकॾहिं सौदो आपी करजे तो अवां न बदिले में इहे खां सुठो ॾियां। तो के पछे तूं कहीं पियो ने कसो है तो पछे सौदो कहिड़ो। संती बात भंजी वरी बीजे ॾींहुं इहे री आहे तृष्णा पाथी, सभु उठी इन सत्संग में मन न लॻे। पाछला भोरे घड़ी घड़ी हीरे न जोए। संते ॾिठो कि इहे री विरती है वाजी थी फासे। एगो गुरुजी कालो की बात जी थी हो तो हमें कुछ जेकरी अवी लचक ॾेखारो तो आप ही कारोबार करजे। तो कि भाई हूँ कारोबारी माण्हू कोन आहे। तो के जेको पियो ये बदले में आप ही सौदे में न तो कुछ चार पैसा अवी कईसो तो हूँ आश्रम रे ला वधीक परा ॾेईस आप ही सौदो करजे। तो के सौदो ई कोन करा, जेकॾहिं तूं लीण चाहींदो तूं एतना ॾेईसां, उहे बदले में न मना हीरो खपे न मना पैसा खपे, पर एक शर्त है जेकॾहिं तूं मञी तो कहीं हुक्म करो, पैसा ही कौन लियो बदले में हीरो ही कौन लियो। तो आखिर की तो के कुत्तो है ना, ये कुत्ते भेड़ो तने खाणो पैसा। तो के हूँ अशरफल मखलूक इंसान कुत्ते भेड़ो गाइस की एक अम्मी सां कोन थे। तो के तॾां कांदो न के वात ॾुखी है माठ करे तूं घरे जा। ये आश्रम मां ॿाहिरि निकिरो के मुआ بنا پئسي ري بنا ڪئي سودي ري تنه هيرو پيو ملي ڪتي ڀيڙو جيڪڏهن ٿي ٻگرا هڻي ڇڏيا ڪهڙو ٿو فرق پئي. آيو توکي گرو جي وات ڪئي نه ڪريام ان ايڪ ڪم جيڪو سواري ڪرسان توکي ڪين توکي هون بازار مان آئي تو مٺائي لي آئيس ڪتي نا پهرين کارائيسان اهي هيٺ هون کائي ڇڏيس. توکي ڪتو اسان جو جيڪو بازاري شيء ڪونه ٿو کائي. اهي لاء رٻڙي تيار ٿئي ٿي، اهي رو برتن لڳي، اهي نه پروسي ڏئي سان، ڪتو جي زبان مان چٽي ٿو، ائين تون هٿاڙي کوڙي ته نه چٽڻو پئسي ڪتي ڀيڙو اهي برتن ۾، توکي ائين ڪونهي ڪران. توکي بابا هلي ٻاهر نڪريو، من ير ڦيرو کاڌو ڪه مئا ڪوڻ ٿو ڏيکي، جيڪڏهن ائين ڪري نه لين هيرو ملسي ڪروڙين روپيا رو تون ماٺ ڪري کائي لين. اهي ڪو گرو جي ڪئي نه ڪيا مون سواري ائين ڪرسان. توکي ائين ڪرسان توکي هوء بس ڪه سواري آئي تيار ٿي آيو. ستسنگ ۾ من لڳي ني اڻ تڻ اهي اڳو نه پڇو پاسا ڦيري ڪي ڪڏهن سڀ اٺين جڳ کان. اري توني هيرلو گمايو ڪچري ۾. اري 5:25 ري او جھگڙي ۾ ري توني هيرلو گمايو ڪچري ۾. او 5:25 ري جھگڙي ۾ ري هيرلو گمايو ڪچري ۾ ري بيرا هيرلو گمايو ڪچري ۾. او 5:25 ري جھگڙي ۾ ري هيرلو گمايو ڪچري ۾ ڀائي هيرلو گمايو ڪچري ۾. مهاتما ڪبير را بول هي ڪه 5:25 ري جھگڙي ۾ پنچ تتو جيڪي ۾ سرير ٺهيل هي، پنچ وڪار جيڪي ۾ انسان ڦاٿو پيو هي، ڪام ڪروڌ لوڀ موهه ۽ اهنڪار، 25 پرڪرت هين، اونهن ۾ هي جيو ڦاٿو هي، همرا ڪتي ڀيڙو کائڻ لاء تيار ٿيو هي. سڀ اٺي گيا، ڪتي لاء رٻڙي تيار ٿي، ڪتي چٽڻ شروع ڪري، اهي به پاسا ڏئي ٿي جائي ڪتي ڀيڙو هٿ کوڙي چٽڻ تي اڌو تنهن سنتي اهڙو هٿ جهليو ڪه تون روز سوال ڪرتو نه جي اسان جڏهن ڪيو تو ڪه ترشنا جڏهن ڪنهن ۾ ڦاسي ٿي تو انسان کان بري ۾ برو ڪرم ڪرائي ٿي تو ڪه هوء تو ڪه تا جو وويڪ اڄ ڪٿ گيو، تا جو ويچار ڪٿ گيو، تا جو دماغ تا جي عقل ڪٿ گيا سڀ گهاس چرڻ گيا اڄ تون اهي هيري ري لالچ ۾ ڪتي رو ايٺو ڪتي ڀيڙو ئي کائين پيو نه او ڪير لاء ڪري کائين ٿو ڪه اهي ري گلي ۾ هيرو پيو آهي سمجهين ڪو ٿو ني ڪه ڪم سٺو ڪرين پيو ڪه خراب ڪري پيو ڪه گرو جي بات اوهان صحيح ڪري. توکي اي جنم جنم ري ترشنا تڏهن مٽسي جڏهن گرو ري آشيرواد سان تون ڪرشنا رو نام جپيس. تو جڏهن نرسي مهتا نا او وات لڳي گئي سنتان ري. هن اهي فقيري رنگ ۾ آئي گيو تڏهن مايا کٽراڳ لڳي. دنيا ڪهڻ لڳي ڪه نرسي رو دماغ جيڪو هي اهو هي ڪم ڪونه ٿو ڪري ۽ چڙيو ٿئي گيو جيڪو هي گهر لٽائي ڇڏيو ۽ ڪاروبار ڇڏي ڏنا. نرسي مهتا اهو سيٺ هو جيڪري هنڊي پوري وشو ۾ هلي. جتي ڪاروباري ماڻهو هئين ات اهي ريت هنڊي هلي. ڪو ڪي بات بڻي کي دوارڪا جاڻ را ساڌو مهاتما او چار ڄڻا ڪو آيا جوناڳڙهه ۾. اونهان وٽ روپيا هئين 607. ائين ڪو ڀائي پيدل ڄائون ٿا چوري چڪاري رو ڊپ. ڪو اهڙو سيٺ هو جيڪي وٽ هونڊي لکائون تو جوناڳڙهه ري بازار ۾ آئي ائين پڇا ڪري ڪه ڀائي ڪو اهڙو نالي وارو سيٺ هو جيڪي ري ڪار سٺي هئي ان اسان ني پئسا ڏيڻا آهن ڪي اسين جائون پيا تيرٿ ڌام تي ات اسان ني جيڪو اهي پئسا اسان ني ملين تو اسان ني ات ڪم آئين متان چوري چڪاري رو ڊپ ايئر ڪري ڪوئي ڦڙي نه جائي. تو ماڻهوء جيڪو نرسي را دشمن هتا اونء ٺٺولي ڪرتي ڏس ڏنو ڪه ڀئي ساڌو جن اوهان نرسي مهتا رو نام سڻيو تو ڪه هان تو ڪه اهي سيٺ وٽ جائي هونڊي لکايو اپو ٻارايون تو ڪه اهي مهتا ري دڪان ڪٿي تو ڪه هن مهتا جي دڪان تي ڪونه آهين نگري مان ٻاهر جهوپڙي تي پري ڀيچ ڏي ڪري آنگڙي مان ڏس ڏنو ڪه اهي ۾ نرسي مهتا ٻيٺا آهن جائي اوهين پئسا ڏين هونڊي لکائي ليو اوهان جو ڪم ٿئي جائيسي. اونئن ڏٺو ڪي ڪم اهڙو ٿا ڪران، پهرين ڳالهه ڪي نرسي لکي ڪونهي، جيڪڏهن لکي ڏني ته پئسا ملين ڪونهي، هاڻ اهي ريت خواري وري ٿيسي سنسار ۾. اڄ نرسي نه ڪم ڇڏي ناهي ڪافي وقت ٿئي گيو ٿو پر ڀڳوان ني ڪرڻي. ये साधु जाए हुए झोपड़ी में पहुंचा कि मेहता जी जय श्री कृष्णा। तो भाई जय श्री कृष्णा। तो अहिड़े नमूने असांने जाणो आहे द्वारका, असां वटि पैसा ऐं अव्हांजो नाम सुणे आया आहियूं, ऐं पैसा ॾियो न हुंडी लिखे ॾियो तो असांने पैसा उथ द्वारका में मिली, अव्हांजो वॾो कारोबार आहे। नरसी रे साम्हूं भॻवान कृष्णा री मूर्ति थी कि सांवरिया देख मी तो कम छॾिया, पर अॼु तूं भले मोकिली पियो ग्राहक है, ईअं ग्राहक ना मुंहुं ॾे कोन। उहो जेको भगत था न तंबूरा ढोलका वारा, उन्हनि खे बाबा ईअं करो, ईअं साधूड़ा ने बेसाड़ो, ईअं री सेवा करो, अनियन खे पैसा ॾियो, तोखे हुंडी लिखे ॾियो, तोखे हाँ लिखे ॾियां तो पैसा ॾियो। उहो बीजा जेको पावड़ी आयो उहो कहीं करोगी था।